रोज इनके नीके बाउर चाही बनाए के रही तब न ये दोपहरिया में रहे चाहे सांझ रहे चाहे सुबेर रहे। मुर्गे आ मछली चाहिए कैसन मुंह हरे कैसन मुंह हवे कितना नीमन खाना होला कि सादा खाना खा। अरे हफ्ता में एक दिन दो दिन मुर्गा मछली भइल ऐसन को नंदोई के मुंह ना मरल मुंह ना मरल। हाँ तो भूजब पहले ले जाके घर में रखम आ ओकरी बाद जवन होई तवन देख जल्दी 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 अथु करिए दादा। गर्मी कहता कि हम ही रह मन लदर बदर भइल बाटे एकदम। नदियो उहे बिया खेलवड़िया उहे बिया दादी भाभी जी बनल जी। अरे बाबू अरे बनले बा महाराज रौरा सबे दानी आदमी हो जा। दानी ना होई जा तनी हमा सुमा के हित नात के अथु करे नहीं जा का करे जा कि और रही के चाहे करे के सेवा करे नहीं जा। चाहे जी आपका पेट ना खराब होला। ये महाराज शुरू से रौरा सबे हमारा के खिले पिले बानी। अजी ठीक है कहतनी आपकी घरे बनत न ना होई गरीब दुखिया बानी जाए यही से ना अब राव ऐसे बेटीओ को दहिया ले जाके तूर देनी जाओ। अब राव मुंह अब रौरा जवान कही। अरे अब तो सुनही के बा कहीं की चाहे आगे मारा चाहे पीछे मारा ओसे कोनो मतलब नहीं खे ना खाए के बा सुने के बाटे औरी का फर्स्ट सेकंड में अंतर नहीं के महाराज जे फर्स्ट मारेला ओकर मुंह देखब तो अलग डिजाइन के लेकिन बनेला। कुछ कहीं कहे जाई हैं कहे जाई जाइले कौन के मैंने पानी भेज त ससुरारिए न बनी अपना नहीं पानी में नहीं की भेजत। लेकिन सुनी ना आपकी मन से इतना दिन मुर्गा मछली अइबे कइल अब हमारी मन से तनी चूस्ता लिया देती अपनी ओर से बाकारा लिया देती आ जाई तब राम बनाईती खियाईती त निक लागी। जौन चूस्ता किनो बकरा किनो 1000 रुपया लग जाई। हां कम से कम 500 के खसिए ना एगो पोस्ट दो जी रकटला बड़ा भिखरिया का बेटा रकटला बड़ा देख ले नो बुझाता कि लाला छछा समाइल बा। हां अभी तो अभी मिल जाई बुझाता न बा तो मांगनी हम मिल जाए कवनो बात ना मन था करे ले देख ली ऐसे तो कर ले अजी पूछी जी ओइ जम बनेला नाका जी ए भौजी रकटला अच्छा अरे मैं के बुझात हमरा इहे करे के बता ले खाई दे दिन भर लतियाई हां मसाला सब फूल दादी बढ़िया ले खाई हम तो सोचता नहीं कि खाओ के छेड़ के मर जाई मैं तारा ही कोई घरे अगर मुर्गा मछली कर माई बनत देख ली बुढ़िया हमार जान जा के लरियाई ले कुकुरन लेखा सही बिटिया एकदम कुकुर का तो धागा बट ये भौजी जी अभी जी रहो अपना मर्द का सही व्यवहार कर तो कम अजी जे जैसन करियो कर गीत गवाइए ना भौजी गीत ना गा भौजी हमर मर्दा के बहनी है हां बनिहारे घर चली गोबर पाथे रखले बड़ी पोकरा के अरे आ ये दादा हे रखले सही जी नंदोई जी वो रखले बाड़े ज्यादा नहीं फैलत हमार ननद ओमे कना है ओमे कना है ओमे कहिए ना पीट द तू ओमे कना है हमार ननद ठीक ना बुझाता कि छछैनी धइले बा पेटा तो मैंने का कहनी है मैंने ये कहनी एक जल्दी बनाई ई दमा किए रहना कि चूल्हे बिरे के बैठी तो का बने हो जी मतलब सोना का मुकुट पहन के बैठी ये मतलब है तो दो सोना का मुकुट पहनता नहीं हम बा तल रहे अब का थे ज्यादा एथी करे ले बड़ू नहीं हराई में सब पूरा होके के हां पूरा होके के बटे नहीं हरा में नहीं का जी का जाने का देख के बिया हो गई माने हमारे सब पूरा भइल बा हैं हमारी नंदी के सब पूरा होताटे आपको तो जो भी बता ये नहीं जाने के ना छिली बजे लुंगे त लवटे घुमवा का के हां हमारी वहां तो सब तो इहे सब करती हला हम कहां कहते के हला हां ससुर जी के तो हवे हमनी की ससुर जी को चाहे भसुर जी को खो माने हमहु तो बेटे न लागब तेज तेज बोला सुनात नहीं खे हमरा हैं थकवा चला दे तेरा माने तेरा सुनात नहीं खे अब मैं डकर के चिल्ला के का बोली हां हां आ कहनी कि चार खाची गोबर बा से पले कर ना कर बेजत को के कहते गोबर पाथे के हो जब सब कुछ जे के बात अब कमाता नहीं जवन 2-4 महीने का करतनी पैसा बा का करते नहीं का करतनी माने और खर्चा नहीं खे काले तेरा 150 लिपस्टिक पाउडर लेनी सब ये लेखा चाटा तारी बाबू तारा तेरा कुकुर लेखा चाटा तरन दोसरे के घरे मांग मांग के बहन के न कर खलाई बिया ए महाराज तो सब का रवा जे बा बचत आटे बुची जी सेब बचता जी होइसन है बा पूरा जान जा भौजी के कोई कह दिनु
कि एक टीकर बबुआ तनी हमारा एक छाता पे चढ़ा तक बहुआ हाँ। दो रोटी रख के बस यही का खा लियो तो कब चढ़ा दिया कब देखो ए कुकुरा खाती तहार बाबू कहले पोंछ लेले रहन भेल नो चुप रही जी बाप माई के नाम लेके बाप माई के नाम लेके का मतलब है जन्नी चुप रहो सब कोई खाली बच के दिया ना दिया बाप माई बचत के में का है माने का है माने बचत दियाई हम खाइबे ना करब ठीक रही तो बढ़िया खाइबे ना करब हम बैठी खूब हो भौजी सट दे हां ले जाई कनी गांव में ले जाई ले हम की दे ले हमारी बेगे में धके ले ये बात में शाम का बार दे का हां बेगे में धल सवार दो हां तब बाड़ा मो बेगे में धल अगोरा बस ससुराल नया अगोरा बस जाई दिखारा का बेटा अच्छा तोरो नदी का ये बोले जाता तोरा बोल ले अरे तो मोर का नदी गई हाजी दिन भर पूछन एकदम अथुए घर को हवा का ये भौजी माई हम बार बाबू हमरा के भात देलन जा जल्लू हम पैसे एकदम ना भौजी हम हां ये मुर्गा मछरिया भात खाता ना ये दादा ये ना कहल है कि जेकरा घरे मिलत नहीं के ओकरा घरे तना लालची बा कि कोई कुछ दी त जान जा पी जाई खा जाई जल्लू तना लालची ये ना बा कहियो ना के पाउजे वाला दूध का चार दे में किस बेसी दिन देखिया कैसे पटा कच्चा सही अरे हां हो तू देखिया ना देखिया तू जमींदारिन के मेहरान से ज्यादा के नकिया लूगा फटक खींचेला जल्लू का अपन घर के लीला कहबू अरे जाय दीजिए गिलासी का इतना बता जतो ना सप्ताह दे भइल बस त न होए पीस बाप हो बाप घरवा में केरावा रखले रही का जानी कौन नतिया उठा के खा गेल सन मुंह में से एकदम से दिन के गाड़िए निकलत ताटे अपन मन त बुझाते नहीं कुछ जबे मन तवा कुछ रखले बनी का काला के तू पे बेड पे बस कोई लेके धीरे से चल जाता ई कौन ना देता हो के करा कब कही हम हमारा तो शक होता कि दामाजी उनके काल लेके धीरे धीरे लेके बस खा के चल जाता नहीं हमारे तक एकदम से बुझाते नहीं के करा के हम का कही लइका फैका रहते नहीं कसन घरे का हो हे ही तारे घोराला हे ही तारे फुहर नहीं हन अंगुरी ले हैं हमरा न पिए के बाम कहू तारा घोरा घोर ल नेटा उटा डाल दो में घोर ल और बढ़िया रही हमरा ई नहीं के बुझे तोरा उहे बताई हाँ। बुझे जी कितना बोलत नहीं जी वहां के की करा के दामाद जी के पाउंज के ल त माने बोलो ना बोलो ले गोइले जैसा आदत बते अपन आदत ये ना कहियो ठीक है कहता नहीं के बोल हाँ। ओसन वहां के काम बटे कौन धी दमाद हो यो तो कहि तना हमरा के तनी मुर्गा बना के ले के खियाई जा हमनी को तो ही तो मैं अपना ससुरारी में जाई ना एगो बात कहता नहीं घरवा में हम केरा रखले नहीं केरावा लेखत नहीं कि दामाद जी लेके खा गइनी पाउंजी सोचली तरह खीस ना पड़ी जे ध के झोरा जा हाँ? झोरा जा ओई देखत हो जाता सब यहाँ के नु लाज शरम गोर के पी गइल बनी कोई बोलत ना चालत बाटे आ बस कोई के घर में से कुछ उठा के बस खा के आ बस खत्म कर देता नहीं सोच ली कहन कहां लसन पाउन मिल गुल हमरा तो कुछ बुझाइबे ना करलै कौन हमनी के नजर में ई ना कि सोच ली कि पाहुन जी नु कोई से मांग के खाता नहीं तन के हदे इयो लागत कोई के घर में धीरे से ढुक जता नहीं कुछ चोरा के बस धीरे से बैठ के खा देता नहीं मांगल पड़छ बा कोई मांगेला ससुरारी में कोई मांगेला वो अपने ले आदमी सास होई कि सरज होई बना खियावली तो लूर तो चाहिए ओइसन हमनी के जाइना जा तारा गांव में तक ना इज्जत होला ना आराम से दिन परल बावन काहे हमनी खाइना जा पीना जाना तारा गांव में जाके कोई जानेला काहे ना तो देखिए ओसन इज्जत चाहिए ओसन भेव भाव चाहिए नु तब लोग कही कि ना दामाद जी हैं तनी कि खातिर आदातिर करी ना कि आवा ओसई लंगटा नियन घुमा हो घर से हो घर तक कोई तरह के इज्जत तो पैसा से ना पूछे माने हमनी के बताओ इज्जत बा कि ना बाजारी में यही तो समझ जा गमछी या धोती या लुंगी पहन के मरले बने हिजा ले वही जा सिगरेट मार लेता उनको आदमी देखत हूं शिकायत निकल करत काहे शिकायत निकल करत भर तक नहीं करना बुची जी बोलत नहीं कि चलिया रहनी ऐसा बाटे नतिया के खूब बोलत नहीं तू करत नहीं त कहत नहीं नु पाउन जी कि हमरा के तो सब कोई बोलत रहत त हमरा उल्लू को कोई बता ओसन चाल नु बटे अच्छा बोलत आज माने सेतिया के बोलत ना अपन आदत ना देखी बोलत अपन आदत नहीं की देखत पहिल बार छलोल चलो जातो नहीं खेनु हो जातो नहीं खे तो जाई भी त कामे धंधा नहीं खे करे त मेहरी आई जब त उजयन कहां बताई मैं काहे माने तू जालू तो हम रहिना वही के तारा गांव है तब हुआ को उतना बुद्धि बाटे त का करम उतना बुद्धि है बता ये बार देख ले आयो देला मुर्गा बा काल देखा ना कुछ लेम ना कमनू बनावसन भुंजिया नमक तेल बनावसन खा तब आई हो दादा उहो खा के उजी जी हां सोच ली घर के नु खाइला पियल बड़न उहो खा के जी जी हन एहो बात रहुआ सोच ओ ओकरा मिली त जे टिकबे ना करे चल जी भुंजिया भात नमक तेल देबू तो ओकरा मुर्गा मछली खाली थी बा ल है 100 रुपया तू काहे के 100 रुपया तू ल काहे के तू केरा खाली हो हां आ तू महुआ मीठा मार के हई हां
बड़ा रहुआ सेवा हमारा का करता नहीं ऐसे करतनी कि केरा खाता तारा दूसर फील होखता तन देह में ताकत आवता तारा अब हंसत का बार ले जाओ लिया देवैयल मंगा लो अरे ठीक बा लिया एकदम यूं करे भाई एकदम से हमरा खाली मजाक है हमरा से करत रहे माने मजाक ना करत हकीकत के करस हैं मजाको कइले ले गुलन देखते छोट भाई तो इतना मजाक करत के निमन लागत है एगो उहा के छुछी बेहारा निमन लागत चलत नहीं अब हमारे घर में ढुक जाए त गोड़वा छटका दे इहो बात यार तो बैठ के पी लो हम जाता नहीं हम ना पियो काहे रहिल बाड़ू पिए करे त पिना ले बाजारी में अपने अंगूर डाल के घोरत वो में पियम हम हैं लूरे ना भइल आज तक चले बाप हो बाप पसेरा तो बुझाता कि आँखी में मिर्चा नियर लागता पर ताटे कहते कि माई दुगो नाइटी कीन दे जिया बा हैं तब ए बार शायद के संजोग के बार वइबो ना कइलन घूम घूम के बेचलन ना देख लइके के हमार नाइटी किने के बात वइबो ना कइलन ये ना बाटे का कर सब बेचहूं खोचे वाला गर्मी इतना बाकी बर्दाश्त नहीं के होत काहे भगवान आग बरसैबा काहे हो ए अम्मा जी का हो क्या करतनी जी ए थिया तो कहत रही ले आवे के जौन रौरा हउ ना पियत रही घोर घोर के उहे लइका हमर देख ले रहसन ओकर खोलिया दी बा आ, होई ना झार के बिगल हुई सत होई हां त उहे तकन के रुकसन मांग के लिया तनी उहे देखा के लिया दे मेडिकल वापस से अरे उ त कहल जाला पानी में घोर के विटामिन वाला तो दे ये ती हस हां ग्लूकोज का हम थकान खाती संतारा कह वाला कहत के हम थकान खाती कह के लिए बनी हां कहतसन कि संतारा वाला पियम संतारा वाला तुम कनी के रुक नती जाता नहीं लियावे तब ठीक बानी जा देखन हमर जीवा के दुगो नाइटी लेबे करल हवे आ फेरी वाला चल बाजारी में फेरिया वाला निकने के देत हां निकले दू गो ले ले बानी तर दरक रख जाता बैठ से अच्छा बिक्री बानी जी के बैठ बिक्री नहीं खे होखत एही से तब नहीं खे आवत ना ना आ दे के भर टोला के गोइल बानू ओदिना कोई गो 6-7 गो ले कोनी की कल हुई मच्छरदानी ली ओकर कर पे देलु अरे कहत रहे 150 लेकिन 110 में दे देले रहे हां रस ना हमर जीवन के नरक क देले ले ले नाइटी या का नरक क देले हमरा ना चाहिए नाइटी एगो नाइटी ले हमर जीवन हो रहा चाहिए दू गो कनी बोल ओ राजी हमर जीवन दू गो कनी लेबे के औ नतिया कैसन आदमी से हमरा के बियाह कइले बाड़े सब जगह भौजी फिरे जो सटल बा आ कहता आगी लगावता भौजी रर मारा दा अरे तोर दूसरा तीसर का अरे ना मजी रर मारा दा पूछी हैं रर मारा दा अरे उहे ढेड़ुआ बा ऐसे ना कहल जाला मरद के अरे एकर बात के का ले ले बाड़ू ठीक बा ये कनी जा कह दिह कह देबू ना त दे दिह सब थकान के कहबू त ना हो आ छोड़ा ना एकर का खिसे ना कुछ ए बाजी तने गिलास पानी लियो जो हमर ननद जान जा कि जमींदार के रखले बिया हमर बुढ़िया इनकम का घर चट्टे ले कुकुरन लेखा जल्लू एकरा कह देबू नु के पाउन जी तने लुगवा फीस दनी कोनो गोबरा फेंक दी तरवा के दुगो रोटी खिया दे मुन्नतिया दौड़ल काम करेला अजी हमारे खानदान में ले जाके हमारे के का कहता हमारा के कि जमींदार साहब जब घरे आवत तमन तो लाली लिपस्टिक लगा के तनी सोझा ना जाए तारा के अच्छे कर ले तारा के कह के बोला के पूछी मैं जाता ते बत हां मन को वाला से छुप जाई का छिपावत वाला नहीं छिपी का छिपावत नहीं बौराहिन पढ़ावल लिखावल एकदम बेअर्थ हो गेल तारा के ए बुची गोती नहीं बाजा जी रोरो ठगवा देनी अपन लड़की के ले जाके के जना कहत ए बाजी यही रहन से मैं अलगा भागल बाइसन बा अरे एकर का बात सुन ले बाड़ू हो एकर का बात सुन ले बाड़ू आई देखा तारू ना सुना तारू ना सुन ला एकर बुद्धि हम तलाक दे ना गईनी लड़की अपने दुख में बिया कैसन कैसन से पाले बांध देले बनिया कहतनी के होइसे ना हो तू ही माने जान गलू हमार बेटी तू ही जान ओकर खीस में न कहते खीस में आदमी त कुछ कह देबेला तू बनी कहतनी किसी में तो सोच निकलेला किसी किस कहतनी हम हता का तू ही खीस में अपना के दोगली तगली ना बनावेलू कि हम दोगली हई अब तक जाई बतावा होने अरे और दामाद रहा कोई अरे तहारा का तहारा नहीं जे खाए रे हो करना अरे तू टोला महला में हमारी इज्जत ले तारी रे मर्द केहू के केतनो लाए तू बाटे त कहत घूमत फिरत चलत टे ते चुप रह मत बोल ते मत बोल एकरी मुंह पर कहली है ई जान नहीं कितना छुदुर हिया करेला रे पियरा का बोला परता हम कैसे घर में जिया तनी हम जाना तनी अरे ठीक बा त महतारी हम होई बछिए त हमारा से ना कहबू ते तो सब जानता इस रे ते तो सब जानता इस लेकिन तोरा फरक बा ई जानत न कितना छुदुर हिया अब देखो अब कोगो बात कहली है लेकिन देखिए एकर से दुगुना बढ़ा के गांव में चाहत नहीं कि तोर नकिया बोले पटाओ हां वो चाहत नहीं का जब तू अपने भतार के अपने इज्जत लेता तो दूसर के का करो हां हेसर के बेटी पतोई हो खेली स का हम कहीं ये भागा माने जी
हाँ देखा तो एकरी मुंह पे कहतिया तो ई मेहना मारे वाला खुद खिलवड़िया काम करतिया ई हमर बेटी बिया वो बात नहीं के समझती। पाहु जी आइल बनी आके का करते देखते बनी के जे लंगटा नी एकदम से नाच के न लगत तखन तोरा के का बताई का चीज के नाच के रचनी जे कइले बाड़न एकदम से। हाँ हाँ बेजे त मेहर देख कइले बिया तब लाज बाटे खाए खाते लागत रहो कि लाला अच्छा अच्छा समाइल बाटे पेट में लाला अच्छा अच्छा। अरे हाँ रे का है देख रही कि हमरो माता चल जाए तो जे तनिको ऐसे ही कर लू सन यार इज्जत भाव करे के चाहिए। अरे इज्जत भाव तो लोग इज्जत देते बटे ऐसा कहता नहीं कि दामादा ऐसे करो कोई रही तभी नु इज्जत भाव कही पता पाहु जो लायक है ना कि तो हमने कैसे इज्जत भाव करे कि जितना करे के उतने करके मुंह खोल के कहती अपने से तनी पकौड़ी बना दिए तले हई बना दे तले हऊ बना दे मुर्गा बना दे तू भाकल बटे जीवार आए हमार तो एकदम से जीवे किचकिचा के रह खोल के आरा मामा हे जा बैठल बाड़ू। हां दीदी आई हो के कर सब पेट दुखा जान लाइक एकदम कुछ मने भइल बा सोचत नहीं जब से दू घर घूम ना लेही न आ जान ना जाई न केकरा घरे का बनबा तब से पेट दुखाते रह जाला हमार। कहनी है कि सोही के झगड़ा लड़ाई करतन जा ना रहन जा का साथे जिया उनकर मारा जा अजी दीदी हमरा बुढ़िया तार कतना भनो कतई गोनी हत पापी नहीं एक नंबर के ये आदमी सब दिल के बात बता। अजी दीदी देखी कोई खिसियाई ना जी हम कहतन कोई खिसियाई ना रहुए बताई ए जगह आके देखो तनी पाऊ जिनो रोज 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 नटंकी कइले बानी त खिस ना भरी रहुए बताई खिस ना भरी जबे मन तबे आवत त जा मुर्गा मछली पाऊ जी रोज रोज कहता ही बनावे के हये बना दे त हगु बने एनिमी के भाकल बटे जीवा रहुए बताई ना ना सही बात बा ऐसे ना करे के चाहिए। अब बुझियो जे त खूब मारे बेइज्जत कर रखल त इज्जत में लाज बाटे लाज बाटे। अरे छोड़ दिया ना रखियो ना दे ना रखियन काहे ना वैसन अब कोई खिसिया के थोड़ा ना के कहत कि ना रखबे ना करियन जैसा तू बता सन रखबे ना करियन ना सही बात बा अगर वैसन मर्द मिल जाई त का करे के बा आए आदमी छोड़बे न करी। हां दुनिया सुन बका जिंदगी बिता द एगो मारात पीटा त अथी कर देखो तनी के कटल कटल गाड़ी दे तड़ी का यो खेला कम भाई वो तो चलिए रहनी अपन तब ना कोई गाड़ी देता दीदी बताई तरह कोई गाड़ी देके निकल जे तरह हमारा करे जा पचड़ का हला लानू दे हां त बता हला लानू कहता दे कि चलिए रहनी तब न लोग कहता ठीक हमारा कौन मतलब बा जा तनी हम ठीक नु का कुछ काम रहे का केनी हां यही तरी लइका हमरा उगोर के पिए वाला ग्लूकोज न रहला उहे कत रहे के देखल रहे तार बुढ़िया के पियत जा दी है दीदी काम बतिया बटे से त हम चुपचाप लगाई बनी कि हम पूरा चुपचाप बोला माथू झगड़ा लड़ाई रखले बटे कपलाली ओठो पका जरा दाल डुलो डुला डुला जी कचगल का हो जाई महाराज सबे रौरो सबे बाकी बॉडी ठीक के गरिया होता ये पाहुन तू नगर नट बाड़ो का नगर नट ठीक नु टोला में कहीं ना कहे के चाही लेकिन ठीक है जी ई गाल गुलगुला काजरा उठला ली भारत हमारे हम सास में मजाक कर जाता नहीं पाऊ जी सबरा के जींस नहीं के पहन के को दिन से ये लुंगी पहन ले बनी बुझा तक चीक बुझा तक चाहे मनता है दीदी उठा के बढ़ जेतन यहाँ के लास्ट शर्म साफ बनाई तो बाल बच्चा भइल का माने हम ससुर बाल बच्चे बन तो कोई के उठा के देखा दे बताई ना अब जब ऐसी पहनते रही रे जींस से पे शेरवानी पहनत रही से पैसे कौन की माने हम पानी ऑफिस में ससुरारी ना बाजी देखी रे वही जा बहुत आदमी के तार के रखले वाली समझ के बोलत रहे जितने भरा हुआ के जवन कही जा जाइए जी सब रहुआ ए महाराज कैसे रो बोलत तनी मादा हैं जी न किया गेल बानू तब आदमी कहता रहो हमारे एकदम पापी हो गेल बानी हम के हमरो सब घृणा हो गेल बा ए जता नहीं हो जाई दे ए आई बोची ए हमार मरद देखली ना सन उल्टा पुल्टा आदमी संगे बतियावत त हमरा के काट के खा दे बुझाई लाज नहीं लगत पाऊ जी गांव में आके कह के लोग चल जेते रहो के से बोलते रहो त अपन भौजाई घर गई ना बगनी कैसन भौजाई जी कैसन भौजाई बताई ना रहुआ के मुर्गा खाना मस्त बनल रहे लागत सलाम ओकरा में केसर डालल बा खइयो निका जी ना गोमो कोनी है गोमो कहा हम कभी पानी डाल के नहीं आ रहा खइयो लेनी ना अभी ना गजब राउर हाल बाटे खाए के दिन बनल बा महाराज इतना रवा बेइज्जत होता नहीं बेइज्जत करे के लाज नहीं के साफ घोर के रवा पी कर बनी ई त रवा में हम देख लेनी छलकाता दीदी बा का दीबा कावा छी नहीं की का लेके ना 24 दिन मोबाइल से टंका की बतियावत रहता नहीं लगता कि अपना माने बुझाता नहीं कि कहते मोबाइल दे देनी ताकत रह वाह रे वाह वाह वाह
अच्छा ससुरारी में बानी तक का भले 10 रुपए गाड़ी देता हूँ अलग बात, लेकिन नीक नीक खाए के मिलता। गाड़ी का बनते में सटे होता मेरा रू सही हमरा के दोकलवा नतिया कहतिया ई असही हमरा पर गरम बाड़ी से होको से गरम कैसे उन कहा बाकी करे वाला देख करे वाला कोई के ना कुछ करी हो स आ हेकरा के कुछ ना कबरी तो ने हलवा जाता ना बोलस हमारा घींचे के मिले तो रोज मुर्गा हम मछली हो घरे दादा अपन बड़ाई या शिकायत क्या करे के बा मुखिया जी बाणे के धर्म करम बाचल बा कोटा का चाउर रेला 2 क्विंटल 3 क्विंटल दे कोटा का चाउर खिंचाती है ताकि जा जो स्वाद बन दादा अब कहीं नहीं है। अभी 1 महीना रहनी अभी कम से कम और 1-1.5 महीना रह तब ये कहम की जाता नहीं असही में फायदा नहीं बा एने 700 से कुछ माल बने झीट लेता नहीं लोल दाढ़ी बार बनावे के बा 7 ले फिर बने 100-200 रुपया मांगे तब जाके एक पैक मारा बा दाढ़ी बार ए स्टेशन ये बना से पीढ़ा पर बैठ के इस बनवा 30 रुपया में 170 रुपया बाची दारू पी के बम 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 कदा कुछ नहीं करे के ससुरारी में अगर जाए के बाद तो खाए के अगर ये बाकी मुर्गा मछली तो सास के बड़ाई कर दे के बाद सास के कबो गोड़ धके दबा लगा के रोल मतारी है रोल सब है सास खुश जब सास खुश तो भाई भौजाई आए ठीक है जरला में का बा इहो माई अरे कहाँ जाई जा हो दादा चलो कोनो बात नहीं के अजियत आदमी तो बोला ही ले न हैं तनी हे बाकी दामाद आइल बड़न तो तनी कभी कुछ तो कभी कुछ करे के पड़त बाटे अब तो हाथ सकेत बाटे आ तब मुर्गा बनल हवे अब हम का ई कुल कहे जाई हो दामाद सब उनकर नहीं के बुझात हमरो नहीं के बुझात मान ल कि आदमी अपना घरे तो रोज रोज कुल खाते पियत बाटे जौन बुझाता तेवन मान लो दामाद हमन ला जातो कुछ ना कुछ तो बनेबे करिए तनी अपना में रहल आदमी तनी माड़ो भात चटनी खा लेबेला चोखा खा लेबेला कैसे का करी मम्मी जी हां कहाँ बहनी दी तो दी तेला वाला का दिखा पर महाराज है राउर पतो होना के तो हम बाइन नु नहीं करत छोड़ ए, दी तेल। अरे रहे दी तेल ना लगी छोड़ दे रहे ओहो एक तो अपने तेल बहुत अटे ऊपर से तना अरे गर्मी के का कम गर्मी हमने कोनो हाथ में बा लेकिन घाम रोधक दवाई मंगाओ तनी भेल नु है पाहुन ई बार कहे घम रोधक हवे का अरे एगो इलेक्ट्रॉन जैसे होला न आदमी का पिए घूर के अब चला कि पहले से चलता बता ना ये अब चल बा आई 10 ज्यादा नहीं है मिलत अरे जब नीतीश आइलन नो नीतीश कुमार वही गई से हमरो तक दवाई चले लागल कहीं हम बोड़ी बाकी नीक बनल रहे मुर्गा बा हो बाकी बन गल खाली हनी ना अब खइले कहां 2 पीस खनी है अच्छा खइनी रौरे खाती बनल बटे खाई पीही हां दाई सब बात रौरा खाली आ कहने की मम्मी जी खांसी के चुस्ता मंगती सांझी खेनी वो ठीके लागी त एगो बात कहतनी रौरा अपन रहन में सुधार लाई खसी के चुस्ता का हम घोड़ो आ गधा के चुस्ता खिया सकेनी ऐसा बात नहीं खे का बा सुधार माने का माने बताई रौरा से प्रेम से बोल भले देखी यार बेटी यार हमारा और से कोनो एतु नहीं के आखिर ओकर संगवा ऐसे करत तबे तो मन करहती या बतिया बताई तो अब इज्जत जाता ई कुल में बड़ाई नहीं खे शिकायत छोड़ा के तो सब का माने करते और बेटी यार पतोहिया का झूठ शिकायत करता है सर रौरा जन में ये बताई कि माने कैसा लगी ना शराबी लगी ना कि स्वार्थ लगी ना बताई अब हम का कही देखे में तो ठीके बनी भीतर के रहनिया से का बुझाता टी बात बातें बंद न तो बताई न तो बारात जब लेके आए नहीं तो शोर न रहे के फलाना के दामाद आ बे दामाद आ लड़की सीता जी आ राम जी के जोड़ी बाटे सही बात बा एकदम बात एकदम राइट करेक्ट बात कहता नहीं लेकिन हमरा का कर गांव टोला ये सब हिते ना तो हमरा परेशान कर रहता मैल मुर्गा में पाउडर गिर गइल हो या मैल पाउडर ओइसने महकी के हटे टुकली ही अरे महाराज तेल का होता माई दे के एक लिए नहीं लगावे खातिर कि पतो रे कि से करत देख क दे आ तब तू कहत रे कि होइसे ना होइसे बता तेल पान लगावो अरे तेल लइकी लगावो तो मने बात कहतनी देख लियो कैसे हमारे देख तक के बतियावे के काम है नीचे मुड़ी का न का हटे का हटे एक जईटा बा मारा में केटा के बार मंड फट जाई देख ली तू अपन तनी बोली पर सुधार ला चुप रह आज कमाइतन धमे तो तेल धरे खाती ना कहतीस जानलीस सही बताई हमरा से सुनी पहले तो का हो गई माने का हो गई मैं दमाद से तो अच्छा तो एगो बात सुन
मैनेजर रोय के खाता न त तेल का तनी गोड़ों में घोस सकत न का हो गइल बाटे खिया जाई का जी? बढ़िया सर उठाई ऐसे जाई ठीक जाई उठिए ऐसे बढ़िया यार रोज रोज नु कुरु कुरु आ कर नहीं के करे के हमनी के घर में समझ ली आई लक्ष्मी चल जाती है हमनी के घर से। अच्छा ये बताई ये लिख रहल है सुने के सुनिए पहले भाखर रहल है एगो होला लेबर एगो होला सुपरवाइजर। जब सुपरवाइजर हमरा के ना हटा सकते लेबर रहुआ सब है जे तो रहुआ सब बोला का फायदा एकरा में सुपरवाइजर के है मम्मी जी है देख लेनी देखा था बुच्ची जी देखिए सांप झलकताटे ठीक है ना कहतनी मां के मुखिया मालिक तो बीमारी भी है माई के नजर में हम खराबे नहीं किए रहुआ सब नजर में खाना खराब भइल बा पढ़ला कि लेबर पढ़ल है तब ना जानी पढ़ल भी है वो तो हमारा नहीं ना मम्मी जी बाहर लेके करे उठाइए जैसे हमारा नियर बात तो हारन बारन उठा के ले आइल बैठे मम्मी जी मैंने 50 रुपया दिन दाढ़ी पर बना रखे हैं नच दी का अजी नच दी हाथा में घून लगल बा देखा 1 रुपया के पत्ती लिया के छील ली बाहर रेजर बाहर देख के टोला में कले किन के आओ लज बाटे का माने हम का गनी है का कहते हैं हम अपना में गाँव एगो बात कहता नहीं हमार दामाद हमन तारा उतना हक नहीं नरेटा हमरा के देख कनी हां हक बा कि औ सीढ़िए पर रेजरवा तू छील के धर बड़ो कि बबुआ थले मां से 2 रुपया के बिलेट लिया के ना तू कली हां बिलेट से इन्फेक्शन होता है गाल गाल के खाए ऐसे बने ना तो 50 रुपया नहीं के तुम कहां से का करे रहे नहीं कौन बात नहीं खबरी के तो काल दे तो छील लिए ना छिलाई ना सेट करवाई भई से कट दाढ़ी तो हई हो तनी देखी काहे बमकल बिया तनी तू करी हम रहुआ समझाई हम समझ थाक गेल बनी ना त अपना घर निक लागेला जन्नी तू बतावा भौजी कमाइतन धमाइतन त हेजे कुल काम इनका करे पर 10 गो रुपया दाढ़ी खातिर मांगतन कि दाढ़ी बनावती 50 गो शोभा जी ससुर मने दिया त नहीं खे दिया त बटले बा को पड़ावा त पोरा तारे जाऊ हाल बंडू 12 कटवाए खातिर कुल जगह का यही जगह लोग पैसा देई हैं का भौजी का भौजी महाराज रहू काहे को दे ढीड़ में डाले खातिर मछरियो दे ढीड़ में डाले खातिर बकरो दे ढीड़ में डाले खातिर आ कटहू खातिर दे जी हां का भई का भइल हां छिपोरा तने देख के अवरी का भइल हां त बैठौले बड़ी चिपरवौले बड़ी त ना चिपरी हन बढ़िया काई झड़ुया से अब लक्षण उतरिए पड़ी बुझा तक पंडित बनल बाड़न एतनो में लाजबा ना आदमी बोले माने का केला मने करे के ना धरे के हां रोज मुर्गा मछली चाहिए इनके निमने बाउर चाहिए आ कहवे कि बकरा का मीट लेके बरौनिया त मन करता कि उखाड़ दे मत कर पेटवे भरा रहे बरौनिया उखाड़ दे का तनी हम तोरा के हम कहतनी का कि तू उल्टा सीधा बोला एक चलते होता बहनो है एक चलते घट यारा चुप रही महाराज हमर नाम के करिए त करिए अब हमारा सोचा गाड़ी मत द अब नहीं बोलते कि हमारी मुंह के नत जा मत मुता खोदी देई झुलेसा ना हर लोग का बेटा अरे हर लोग का बेटा कैसे मिलता नहीं के कुछ घंटा बाची देखे गर्मी झाड़ दे तो झाड़ दे गर्मी समझ गर्मी झाड़ दे कहते नो झाड़ू धरा झाड़ू धर आई निकाली घुस गइल बा सुनी हम लोग जत नहीं अपन का तहबरी ससुर के लूंगी बा मत खोल कह मत खोल काहे ना का ससुर काहे ना अच्छी ना जाए भौजी के दिया ससुर के लूंगी नहीं खे लूंगी बा लूंगी बा छोड़ी लूंगी का लूंगी बा हटी हां जाए के बाद अंडरवियर अब हम का करी सराज है नहीं ऐसा सब एक चलते होता ना छोड़ी आज के बाद सुन तू कहे में पड़ल बा आज के बाद समझ ली लूंगी अपने घर में कह मम्मी जी राउत दामाद आज के बाद खत्म हां जो जो हर लोग का बेटा जो कटा जो जो हां ठीक हर लोग का जिंदगी भर मंगालस खलस तो नियो के आदत बा गोल पर के ना अना रखी त के कर पर हबी ए जगह डी पूजा भी जे रह के बड़ी बेकार हां रखले भाई का मन मार दक रे तो हाँ। करता 30 बार के बात है तो हलो समझावे के ना देबे नु ज्ञान और बिगाड़े के ज्ञान दे करू देखो कह सकत कि हां पति परमेश्वर हम ना ऐसे कइल जाला बात बतियोले बाड़ू जा चल जी कुकुर मुंह अठई जाओ गोइला त दुख त गोइल चली दुख गइला छोड़ दे तो तोन रखबू जा मुंह आसान बा का छोड़ला आसान बा चुरकिया जाके उखाड़ न देबल जाई